सब भाइयों को राम राम, सबको नमस्कार, प्रेम भरा राम राम। सब कोई शिव और शक्ति माँ मनोरथ पूर्ण करे। तो मिनख रा लखण होया करे, बे लखण भलो ही चाहे बूढ़ो हो जे आदमी, कदे ही नहीं पलट्या। कि मन मरे ममता मरे रे, मर मर गया शरीर, आशा तृष्णा कबू नहीं मरे रे, कह गया दास कबीर। पर दिल री आशा और तृष्णा कदे ही नहीं मरिया। तो बारे कोई बोली पलटे, फल पलटे पाकों, कालों रा तो धोला हुवे, पण वे लखण पलटे नहीं लाखों। लखण मिनख रे मों होया बे ही रहे, कदे ही नहीं पलटे। जो खराब होई, ठीक है, फोड़ा पड़ने उसको कम कर दे ही, पण आदमी रा लखण नहीं पलटे, जो बे होई जाई। हाँ। तो ये मतलब, ये पटिया है जका पहली काला हुवे, धोला आई रा। फल है जको पलटने हूँ रंग बदल जी। 12 बर री अवस्था हूँ पछे मतलब पहल की बोली हूँ दूजी बोली में फर्क पड़ जी ही। पण लखण मिनख रा 100 बर री उम्र हुई जिते ही बे आगी रा आगी रे। तो जो कोई रोल धंधो में होयो तो बीं में बा नीति बा ई रहे है। अच्छे लखण होया तो बे बीं में बढ़िया ही रहे, कदे ही नहीं बदले। जेड़ा लखण होई बेड़ा ही रहे आदमी। सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम। शेयर करना, सब्सक्राइब करना, लाइक करना।